हमारे रमणाबाई चव्हाण आज 12 दने पूर्वी वंदेरो निधन वेगो। रीती रिवाजे प्रमाण सवार ओर तेरवी आणि तेरवीर कार्यक्रमे सारू जमे जकोण सई सगा सैण गणगोत गोत्र मित्र से परिसरेर तांडेर नायक, कारभारी और सरपंच, पुढारी, आजूबाजूती आयवाळ संबंधिक लोक, हमार महाराज मंडळी आणि बेटी जकोण मार माता भगिनी, प्यारे भाइयो, ई गाम कोत्तापल्ली, ई काई केर वात छेनी। हमारे गुरुवर्य प्रेमसिंग बापू महाराजेरे नामेती ई गाम प्रसिद्ध छ। आणि ओर ई भेन आणि खूप मोठो घराणो, मात्रम पण मरण ई केनी छोडो कोनी छ। संत केमेले, आले देवाजीच्या मना तिथं कोणाचाही चालेना। सारी वातेर माई फेरबदल वे जाय, मरणेर माई फेरबदल वेतो रेनी। कारण मेरे भाइयो, आज ये ठिकाणे ब्राई आपण से जमगे छा, केरो उद्देश? मरण ई केनी छोडेनी करन से महाराज लोक कच, अन छोडेवाळो बी छेनी। मात्रम पण जते लगू जीवेर माई जीव छ, वते लगू मनक्या कार्य करतानी जायचे आहे। वो कार्य लार शेवट आठवण करतानी रेजाव छ। धन संपत्ती इस्टेट से आत रेताव छ, ई काई काम पडेवाळ छेनी। तरी पण जीवनेर माई कामी पडेवाळ जे वस्तू छ, ओन साधू संत लोक कच भिया, मरे पर तो काई वेईनी। जते लगू जीवेर माई जीव छ, वते लगू कर लिया सो काम और भज लिया सो राम। येर शिवाय शिल्लक रेवाळ वस्तू दुसर छेनी। जेरे भरोसे पर फुलरे छा, जेर भरोसे पर कुदरे छा, ई आपणो छेनी। संत केमेले छ, धन कुणाचे कुबेराचे, इथं मनुष्याचे काय? मेरे भाइयो, तरी पण आपण ओर भरोसे पर कुदू कुराचा, ठीक छ। मात्रम पण आजेरे प्रसंगे अनुसार म बोलेवाळो छु। मरण म्हणजे दुःख छ आणि ये दुःखेरो कारण, येर माईती आपणेन कु सुख लाभच, ये दृष्टिकोणेती आपे समोर बोलेवाळो छु। आणि तमारे परिसरेर माई आयरो मारो ई पेलो टाइम छ। परिसरेम आवगो, पण ये गामेम आये कोनी। कारण तम मन नामेती ओळखे, मात्रम पण प्रत्यक्ष देखे कोनी, तरी आज मन तम देख लिदे, तमार दर्शन, तमारो आशीर्वाद मन आज मळगो, हेर बदलेर माई धन्यवाद दूछू आणि लगेच कार्यक्रमेन सुरुवात करूछू। हो। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। पंढरीनाथ भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की, जगद्गुरु सेवालाल महाराज की, तपस्वी रामराव महाराज की। दीक्षा गुरु प्रेम सिंह महाराज की। हो, जय जय सेवालाल बोलो, जय जय सेवालाल रे। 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 सेवा भाया तू अवतारी, कळेनी महिमा तारी रे। वेरो समाजेम जय जयकार, नगरी हरी भरी रे। वा रे वा। सेवा भाया तू अवतारी, कळेनी महिमा तारी रे। वेरो समाजेम जय जयकार, नगरी हरी भरी रे। वा भाई वा। जो कोई ओर दावा करिए, लाखों कटिए बीमारी। जगदंबारी छाया ओ पर कीदो नरेर नारी रे। हा, हा, हा। 12 कोसेती नाव लोटो हाक मारो जुरी। असो समाजेम संत मोटो भक्तेरो कैवारी रे। वा भाई वा। दास मोहन कर विनंती, काळ धुजस ओती। 15 तारीखरो जन्म ओरो चाल सप्ताह पोती रे। ए जय जय सेवालाल बोलो, जय जय जेतालाल रे। जय जय सेवालाल बोलो, आजो बावालाल रे। हो, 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 हो। नमन एक दृष्टीती जेरो अनंत जन्मेरो आपणे पर उपकार छ। आणि ए उपकारेर परतफेड करे सारूच भगवानेरो नाम छ। मनक्यारे जीवणेन काम खूब छ। मरे लगू मनक्यान काम छोडेनी, पण तरे सारू एकच नाम छ। काम कतराई करू करिया, पण नामेती जर दूर रिया तो ई जीवन किम चलो जाय एर पतो लागेवाळो छेनी। कारण प्यारे सज्जनो, काम भी करो आणि नाम भी लो। अंगाडी काम छ, पछ नाम छ। साधु संत अंगाडी काम किदे, कारण आज वो मरगे तरी लार वंदेरो नाम छ। कारण आज हमारे माईती हमारे रमणीबाई ओरे जीवनेर माई, ओरे प्रपंचेर माई जतरा करेर छ, अतरा सेवा त करेर बाद 110 वरस उमर लेताणी संसारेर परिपूर्ण बोजा छेटी करताणी आज वो आपणे माईती चले गे। भाग्येर वात छ। दुःखेर काई नवल छेनी। वयोवृद्ध 110 वर्ष केन के जावच। हा, तरी पण सुखरूप जीवन काटी। शेवट जे दाड़ भगवानेरो बलाणो आगो वो दाड़ चली गई। कारण मेरे भाइयो, आज ओर नामेरो नामदान छ आणि सवार अन्नदान सुद्धा छ। केरे सारू? ओरे जीवेन सुख शांती। जागा आज पुण्य से काई आजी रेगे हुए काम ई परिपूर्ण करे सारू भगवान आजी ओन पुन्हा मनक्यारो जन्म द। असे सारू आजेरो एक यज्ञ सोहळा छ। जो पंडू राजारो यज्ञ हुयो, कसे सारू? पुण्येर कमतरता छ। आणि वोच प्रमाणेती याडीर आत्मान काई पुण्य लाभीची आय करतानी वोदेरो से चिरंजीव छपचार कतराच। जेर चार पुत्र राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न, असे प्रमाणेती चार पुत्र आणि ओ बेटी बेटा वेथाणी इसे कार्य घडान लारे छ। भगवान वंदेरे कार्येर माई येस द। अतरा मा ईश्वरेन धावा करताणी अब भजने समूह वळू छु। तो नाक मारू सगुणा मावे। ओ नाक मारू विराटण। आए, आए तारे घर पाम्या। आयो, आयो तारे घर पाम्या। बाणेर काड आये बामणेरी रे। ए झंडावाळी मावेली। तो ना बलाऊ पासरेरी मावे। आजो, आजो सरस्वती मावे। पगू पडू तू दर्शन दे दे। वा रे भाई वा। ए वीणावाळी मावेली गजराया। हाव, हाव। परंपराती माऊलीन प्रार्थना करतानी भजनेन सुरुवात वेनी। जो मराठी कीर्तनेर माई कच क रूप पाहता लोचनी सुख झाले साजनी, असे प्रमाणेती बंजारा समाजेर माई नंगारा थाळीरे ताले प्रेई गोरमाटीरे भाषा माईती हम ओन वर्णन कराचा, तोन हाक मारू सगुणा मावेली। हा, तो मेरे भाइयो, निस्ताच केदीने म्हणजे भागेनी, ओर सारू जिवाळा चावछ, ओर सारू सरदा विश्वास चावछ, भाव चावछ, भावे शिवाय देव छेनी कच। मात्र आपण केदाचा भावेर विचार कराने, कारण देवेती आपण खूप छेटी छा, तरी पण लारती साधू संत केते आरे छ, ओच प्रमाण मा वर्णन किदो। अन अब भजन कच, भजन तो भक्कम रंगेर वेगेच, भक्कम रंगेर। मन तरी वाटच बरेचसे लोक आता वज वाते सारू आई एक भा भक्कम दूर महाराज छ, नवीन छ। आणि ये बी काई न काई आपणेन आगड दगड बोले जेवाळो छ। पण म आगड दगड बोलेवाळो महाराज छेनी। प्यारे सज्जनो, तम दररोज तमारे खिशेर माई, मंदिरे पराई, घरेर माई कॅसेट सांभळो छो की जेने करून मारो कार्यक्रम से समाज प्रबोधने छ, समाज जागृती पर छ। जते लगू हम जागृत वेवाळ छेनी, वते लगू भजनेन बी कोई किंमत वेवाळ छेनी। बोलेवाळ खूप छ, तमेन हसाडेवाळ, रवाडेवाळ, तमार करमणूक करेवाळ, पण भजन वोन केनी। भजन तो ये होता है, तेरा कोटि पाप कट जाए, भजन कर एक घड़ी। प्यारे सज्जनो, तो वो घड़ी, वो भजन आपणेन कोनी वा, पण म कोईतरी एक साधुर वात सांभळो छू। अहो भजन कीर्तन कशासाठी? तर माणसात माणुसकी येण्यासाठी। पण तम कियो क हम काई मनक्या छेनी काई? मनक्या जरूर छा, मनक्या रूप छा, मनक्यारो रूप छ। पण मनक्यार जे लक्षण छ, ये हम वोत कधीतरी कमी पडरे छा। करतानी साधु संत भजनेवाळा हमारे ये केते हिंड छ। आणि प्यारे सज्जनो, आणि मनक्यारे जीवनेर माई आतानी मनक्या नाई जगणो, ऊच सेती मोठ भक्ती छ, सेती मोठ। मनक्या नाई बचणो, मनक्या नाई। युगे युगे मा अवतार तारो। तारे कनेती याडी जग पसारो। इतिहास कुठेनी तारो। याडी आजो दर्शन हमेन देजो। युगे युगे मा अवतार तारो, तारे कनेती जग पसारो, इतिहास कुठेनी तारो। इतिहास कुठेनी तारो। हा। दुनियान पैदा करेवाळ, अर सेन पालन पोषण करतानी सेर उदर पोषण करन तमारो कल्याण करेवाळ, वो आदिशक्ती आदि माया। करन वोर उपकार छ की जे तमारे सारू किदे, वोर सारू आपणेन काईतरी करणो छ, पच मरणो छ, मरण छ, पण कना अंगाडी काईतरी करणो छ अन पच मरणो छ। अन हू मरण लार सिलक रे जावो छ, सिलक। जीव जंतु प तारी नजर, भक्त लोकुरो तारो आधार, दुष्टेरो किती बेडा पार याडी। इतिहास कुठेनी तारो। शिवशक्ती तुझी पार्वती, दुनियार उत्पत्ती तारे कनेती, ब्रह्मांड तुझच तोती। इतिहास कुठेनी तारो। अनेक वेळे पर, अनेक प्रसंगे पर अवतार लेताणी तमारे उपरेरो काळ संकट बाजू करताणी तमेन जगेर माई आज रोम रोमेम छ करन साधु संत कछ। प्यारे सज्जनो, कवडा मोटो उपकार छ। तो ईश्वर एक छ, रूप अनेक छ, पण रूप केर सारू वछ? भक्ते सारू लछ, भक्ते सारू। रूप, देवेरो रूप एक छ, पण अलग रूप का छ? हर देश में तू, हर भेष में तू, तेरा नाम अनेक तू एक ही है। परमेश्वर एक छ, पण जना जना प्रसंग पड़े, जना जना वेळ आई, असे तरार अवतार लेताणी तमारो हमारो निवारण किदे, निवारण। तुळजापुरेरी तुळजा भवानी, माऊर गडेरी अंबा भवानी, लकेन पुरेनी वाणी याडी। इतिहास कुठेनी तारो। अरे जेन जगदंबा करेछा, जेन पार्वती सीता करेछा, मेरे भाइयो, ऊच छ, वोरे शिवाय दूसरो कोई छेनी। तुळजापुरेरी तुळजा भवानी, माऊर गडेम ऊज अंबा भवानी। प्यारे सज्जनो, अन जगेर रकाड मेली छ बानी, जगेर रकाडी छ बानी। कोल्हापुरेरी कुलस्वामिनी, धरती परिया माता जननी, तारे बिना याडी पान हालेनी, याडी आजो दरस। इतिहास कुठेनी तारो। कोल्हापुरेरी कुल स्वामिनी। कुल म्हणजे जेन आपण कुलदैवत करेछा, वो कुल स्वामिनी। अरे भा, धरती परिया माता जननी। ई याडी अन वो याडीम काई बदल छेनी, काई बदल? वो माऊली दुनिया पैदा कीदी, पण ई माऊली आपणेन पैदा कीदी, आपणेन पैदा। पछ वो माऊलीम अन ये माऊलीम काई फरक छ? पण वो माऊलीन 10 वणा धोकच आणि ये माऊलीन लोक वेला पाडच। असे तरेरो प्रसंग छ। का की शेवट आपणेन वो वात कळेनी। प्यारे भाइयो, जू आदिशक्ती सारी जगेन पैदा कीदी, पण आपणे परिवारेन, आपणे कुटुंबेन ई याडी पैदा कीदी छ। कारण प्यारे सज्जनो, वोते लगू आपण जावानी, वो शक्ती लगू आपण जावानी, आपण कते लगू? मेरे भाइयो, फक्त याडी बापे लगू जा सकाछा। करताणी याडी बाप आणि सेवालाल जगदंबा ये माई काई बदल छेनी, काई बदल? विठ्ठल रुक्माई वोच छ वोच, राम सीता वोच छ वोच, शंकर पार्वती वोच छ वोच, अन आपणेन जन्म देवाळ याडीन बाप वोच छ वोच। कारण पोरा घडेरी जगदंबा याडी, दास मोनेरी चलारी गाडी, मांगो कोनी धन पिसा माडी याडी। इतिहास कुठेनी तारो। पोरा घडेरी जगदंबा याडी, वोरे भरोसे मार चालरीच गाडी। प्यारे सज्जनो, निस्ता केरो कोनी। अंगाडी अनुभव लुचून पछ कूचू। केरो तात्पर्य इसे उपकार ओ जगदंबा माऊलीरो अन मार जन्म देवाळ याडी बापेरो। कारण याडी बाप जन्म दिने, सद्गुरु माऊलीर कृपा दृष्टी हुई। कारण आज समाजेर माई, हा, तम मन ओळखो छो। नीता तमार बराबरी म कर सकू नी। कोईच बजेटेम छे। गुलाबी हा। शिक्षण कमी, आर्थिक बाजू कमी, हा, असो काही जोडदमा मोटो चासे मायरी काही छेनी। पछे गाडी चालरीच कुकरन, चलायवाळ ऊच। पण चला लेणो, चलावच ऊच, पण चला लेणो आपणे सामूच, आपणे सामू। गाडीर माई पेट्रोल, कोनी काई? पण हाकालेवाळो ड्रायव्हर जना गाडी वाटेती चाली है, इथं उतो किमी धासन आपण चकनाचूर कर नाखी है। असे तरार आधार वरो छ, पण गाडी चलाणो आपणे सामू छ, आपणे सामू। आपणे सामू छ, आपणे सामू। कारण सूचना छ मेरे भाइयो, सेन कळरो छ, कळेनी करताणी हानू छेनी, सुशिक्षितेरो काळ छ, कॉम्प्युटरेरो युग छ, मलकेर वात पलकेर माई तम हमने सारी वात कळरी छ। पण जे वात समजन लेर छ, वो वात आपण लानी। जे वातेती आपणेन काम छेनी, वो वातेन आपण जास्तीत जास्ती पकडन छा। कारण वो मुद्दे पर तमेन केवाळो छु। तो मेरे भाइयो, ज्यादा गई अब थोड़ी रही, थोड़ी। भक्कम चले गए, थोडसेक रह गए, थोडसेक। कारण थोडार माई आपण गुंडाळेर प्रयत्न करी छा। कारण वेळ थोडी छ, वेळ थोडी छ। जरा देख रे धर्म नीती रे मनक्या, मत वागो स्वतः मनेती रे। जरा जाग बडा धर्म। आओ, जाग बडा धर्म। जाग बडा धर्म नीती रे मनक्या। आओ, जाग बडा धर्म नीती रे मनक्या, मत वागो स्वतः मनेती। आजूबाजू देखो, लोक काई छ, काई कररे छ, आपण काई कररे छा, येर से हिशोब आपणे कन चाव छ। भगवान फक्त जन्म दच, पण जबाबदारी पूर्ण आपणे उपराई छ। कुर्से बदलेन माई बोलरो छु, आपणेन मनक्या करन जगेर छ, मनक्या करन जगेर। साधु संतेरो देखो पुरावा। साधु संतेरा देखा पुरावा। खरो निर्णय एक ठेरावा। से सांभळो छो पुराण पोथी रे। जाग बडा धर्म नीती रे मनक्या। आओ, केती वच जीवनेरो भलो। वसे विचार सोचन चालो। निरा भागेनी बोले बालेती रे। जाग बडा धर्म नीती रे मनक्या। के दिने म्हणजे वेगो कोनी। मेरे भाइयो, वावरेर माई माल पेर दिने म्हणजे माल आव जाव असे माईर प्रकार छे। पण खत देणो लाग, डवरणी करणो लाग, निंदाण करणो लाग, फवारणी करणो लाग। अतरा माईती करेर बाद, प्यारे सज्जनो, हिशोब वोरे हातेम छ, वोरे। वोरे हाते माई छ, वोरे। जो भगवान आपणेन जन्म दिनो छ, निस्ता बाटी खाताणी प्रपंचेर माई मजा भोगे सारू छेनी मेरे भाइयो। मनक्या करताणी जगणो, मनक्यारे दृष्टिकोणेती वागणो, ईच तमार खर भक्ती छ। आपण काई घरदार छोड़न टेकड़ा पर जान बेसेवाळ छेनी। हमारे प्रेम सिंह बापू ने हम कोई योगी बन जायेवाळ छेनी। मेरे भाइयो, याच देही याच डोळा, पाहतो मुक्तीचा सोहळा। येच प्रपंचेर माई रेताणी आपणेन काईतरी करेर छ, काईतरी करन अन लार उरेर छ, लार। जेन कळी कोनी न्याय नीती, काई मरगे पतो छेनी कती, काई चलगे रती मारती रे। एक बडा धर्म नीती रे मनक्या। आओ! जे वात ये कळी कोनी, जे न्याय कोनी कळो, नीती कोनी कळी। अरे भा, मने जाण करताणी गो। आज जगेर माई आपण देखरे छा, धनवान विय, लखोपती विय, माननी विय, पण आठवण कोई करच काई? प्यारे सज्जनो, पण एकांदी गरीब मनक्या, ओर चाल चलन, ओर बोल चाल, अरे भा, ओर समाजेर माई वापरणी जर पद्धतशीर विय तो कोनी। मनक्या गरीब हे तो चाल, पण हा, दृष्टिगुणेती आचो चाये, आचो। चाये। एकेमेकेती मलझुलन रिया, चार दन जगेर माई चालिया, वोन लोकी गत छ, लोकी गत। बोलेपेक्षा सांभाळन तोल। वोरो लोक करछ र मोल। वोन हाक मारछ घण वेदी रे। जग बडा धर्म नीती रे। जे मनक्या असे दृष्टिगुणेरो छ, छेटी जारो विय तरी ओन कन बलान बसारछ, एक गिलास पाणी दछ। पण मार सरीको एखांदी घमेंडेर माई, अभिमानेर माई, कोई बोलेरो, कोई चालेरो, कोई रेरो, प्यारे सज्जनो, कन आरो विय तरी वोन टाळो खालेन मनक्या बाजू निकळ जावछ, बाजू। फरक कत? मनक्या तो से सारको छ। देवे घरेरो से जीव सारको, कुण नानक्या कुण मोठो। पण बदल कत छ? आपणे करणीर माई, आपणे वागणुकीर माई, आपणे बोलचालेर माई कतीतरी काईतरी बदल छ। प्यारे सज्जनो, करन मनक्यान ई ओळखेर गरज, ओळखेर। आचो रेणो जगेमा वागणो। ई दास मोनेरो केणो। मनक्या हरदे आवछ गणेती रे। जग बडा धर्म। जरा जग बडा धर्म। जग बडा धर्म। करन प्यारे सज्जनो, मनक्यान कोई धन चावछ असे मारी प्रकार छेनी। मनक्यार लक्षण, मनक्यार गण आचे चावछ, आचे। रामेम अन रावणेम फरक छ काई? दोई रास एकच, दोई रास। पण रामेर नामेती लोक किज्जे करछ, किज्जे। रावणेर नामेती करछ काई? फरक कत छ? फक्त मनक्यारे लक्षणे, बोले चालेर माई। करन प्यारे सज्जनो, मनक्या करताणी छा तो मनक्या नाई जगन जाणो, ईच साधु संतेर केणो छ, ईच साधु संतेरो, साधु संतेरो केणो, साधु संतेरो। करन मेरे भाइयो, आसो छंद लगावो नामेरो, नामेरो, नी तो जीवडा काई कामेरो रे। आसो छंद लगाल ना। आसो छंद लगाल ना। जीवनेर माई, प्रपंचेर माई, मेरे भाइयो, फक्त ये जीवेन वळण, संस्कार, आचे लोकुरो संवास, मेरे भाइयो, ई गरजेर छ। करन काम तो सेन छ, प्रपंच ई सेनच छ। प्रपंच छोडून तो अब जातू आयेनी, पण येरज माईती पर्याय धुंडताणी आपणेन जीवणेन सद्गती कू मळ छ, ई आज विचार करेर गरज छ, गरज। नीता तम कियो लोक धोक दछ भा, देखेस बापू, भगवान हमारे कंती जीव आत्मा तारे कन आयेचे न जागा आज देस, आपणे केती मान जाय ख? मानेनी। करन प्यारे सज्जनो, गीता सुद्धा बरकान के मेली छ, जैसी करनी करेगा वैसा फल देगा भगवान। करन मेरे भाइयो, तो काहीतरी छंद रे दो, छंद हो। पण छंदे छंदेरी प्रकार छ। हा। एक छंद असो छ, चार मनक्या माईती वटाड दच, वटाड। एक छंद असो छ मेरे भाइयो, मरगो तरी लार शिल्लक रे जावच, शिल्लक। चार खाणीम सृष्ट येवनी। आज संधी मळी कोनी केनी, नी तो जेवणा अरे भावेरो। आचो छंद लगालो ना मेरो। आहो। कतराई देखेन स्वरूप देवळिया विया। शरीर संपत्तीन ताजा तवान विया, इस्टेटेन खूब धनवान विया। पण प्यारे सज्जनो, वो वात आपणे कन जर न विय तो ई जीवन एकांदी भस्का प्रमाण छ, भस्का प्रमाण। भस्का प्रमाण छ, भस्का प्रमाण। कारण मेरे भाइयो, अनमोलेरो मळो छ श्वास। करो भक्ति वे जावजो पास। फेर याणो वेनी तमारो। आचो छंद लगालना। एक बार संधी मळी छ, पुन्हा आय करन काही गॅरंटी छेनी, कारण वसे काम आपण छेनी नी। हमदेर केदा छा, मनक्या मररो छ कच, जन्मेन आरो छ, पण मन तो कतीज आडळो कोनी छ। भकम गाम फरी आय म। पण बा अंगाडी नागलगोंडार माई उत्तम महाराज वेतो, अन मरेर बाद आपणेन ओवडी महाराष्ट्रेम दिखायच करानू छ, छेनी। मेरे भाइयो, ई से केरी वात छ, एक जन्मी जीवन छ। अरे बा, पंचमहाभूते कंती शरीर बणो, पाची तत्व पाचीर माई भळ जाव छ, शेवट काई रे जाव छ? फक्त तू करीस जकोण, करीस। सूरत से किरत बड़ी, बिना पंख उड़ जाए, सूरत तो कभी जाती मगर कीर्ति कभी ना जाए। अनमोलेरो मळो छ श्वास। करो भक्ति वे जावजो पास। फेर याणो वेनी तमारो। आचो छंद लगालना मेरो। आवाचा काही फेर आवानी। आया ई सरी, कतरा वेन आया, एकांदी घोडो वेन आया, एकांदी बळद वेन आया, ओन किंमत रिय काही? कारण प्यारे सज्जनो, मनक्यार जीवनेन खूब काही किंमत छ, तो मनक्या नाही जगन जावा, ये दृष्टिकोणेती म तमेन बोलरो छु। मेरे भाइयो, भारी थोडा दनेरो आयुष्य, माया मोहेर गळेम फास, पच जन्म मळच वेलारो। आचो छंद लगालो ना। केरेचा 150, 125 वरस बचाचा करता है। पण मेरे भाइयो, काई गॅरंटी छ? बोलता बोलता मनक्या निकळ जारो छ। आज जमानेर माही अब डोकरी तो 110 वरस वेगे, तो आज 12 दनेर बाद मरी छ। मेरे भाइयो, पण आपण कतराक दन रिया येर कोई गॅरंटी छेनी। कारण हमारे गुलाब सिंग भाऊ राठोड, रेवाळ, भीमपुर, एनेर सामुत 51 रुपया देणगी, धन्यवाद छ। कारण मेरे भाइयो, जन्म मळच वेलारो, अब वेलार छेनी, काचा देर, काई ढंगेर मनक्यारो जीवन जगत भणा। ई केर वात छ। पण मनक्या सरीको जीवन दुसरो छेनी, दुसरो। पण रेणो लागच, रेणो। करणो लागच, करणो। कारण मेरे भाइयो, काई जन्मेमा भोगेचा वेला, काढताणी जावो याला बला। कळताणी का वेळ गमावरो। वा वा। आचो चंदन घालना। लक्ष 84 योनी फरेर बाद मानव जन्म मळो छ तो ई कसे सारू? ये लारेर आला बला से काढे सारू। लार काई वेगो विया, ई आज सोचे सारू छ। करन प्यारे सज्जनो, ई जीवन आपणे जीवने लारेर बला काढे सारू फक्त अतराच चान्स छ। आतेती जर चलो गो तो आजीक ऊच गड्डा छ, ऊच खाड छ, वोच जंगलेर माई जान आपणेन पळणो छ, पळणो। हा, याडीरो बेटा चव्हाण शंकर, रेवाळ कोत्तापल्ली, मलिंगी तांडा, येनेर समुती 201 रुपयारो बहुमान छ। याडीरी आत्मान शांती मळ। जय बंजारा यूट्यूब चॅनल, रेवाळ अनारपल्ली, येनेर समिती सुद्धा 101 रुपयार देणगी छ, धन्यवाद छ। हा, तो मेरे भाई, एक कडवा रेगो, 1 मिनिट। करन मेरे भाइयो, काई जन्मेम भोगेचा वेला, काढन जावा आबा आला बला। येच जन्मेम कळच मेरे भाइयो, नी तो शेवटी कठीण छ। दास मोहनेरो सामळो सला। मानिय जे रविय बोल बाला। जना भलो वे जाय तमारो। आचो चंदन घालना। आहो, करन मेरे भाइयो, से समजदार सुज्ञ छो। कारण लार केदीने बडे बडे राजार साकी मोटी मोटी लडी, हरिया हेजुडा, रंज्या गबरू, येर माई हमार दन चलेगे। पण आज कम्प्युटरेरो युग छ। अरे भा, पगे पगेर माई विचार करेवाळ लोक छ। जगेर माई आज छ, छेनी करन छेनी। करन प्यारे सज्जनो, तो आपणे जीवनेर माई न अडचण आव, ये बाबतेर माई आपण भजनेरे दृष्टिकोणेती याडीरे तेरवीर निमतेती बोलरे छा, निमतेती। निमतेती बोलरे छा, निमतेती। कारण ताकत केम छ, शक्ती केम छ, मेरे भाइयो, तमार नेमेम छ, नेमेर माई। बंदूक छ, गोळीर हार गळेम छ, पण नेम छेनी। सावध मरिये काई? कारण सारी ताकत तमारे कन, हात छ, नाक छ, कान छ, डोळा छ, सारी वात परमेश्वर आपणेन परिपूर्ण दे मेलो छ। काई कमी छ? प्यारे सज्जनो, पछ येर उपेग लेन जावा, उपेग लेन। कारण साधू संत भजनेरे दृष्टिकोणेती नेम कछ आणि नेमे लार पत पाणीर बंधन कछ, पत पाणीर बंधन। पत म्हणजे जो डॉक्टर इंजेक्शन गोळी दच बीमारी देखन मात्रम पण, हा, ओर लारती कछ क आंबट चिंबट जमत नाही। अन ओर जर आपण पालन किदे, तर तो बीमारी दुरुस्त वछ। नी तर औषध गोळी लेर बाद भी पथ्य पाणीर आपण विचार न किदे तो बीमारी नीट। सेवा भाया गोर बनान केगो पत रे बा। पतेरे माई सद आई वाळो गोर बनान केगो पत रे बा। पतेरे माई सद। वा रे वा। हाव। सेवा भाया गोर बंदान केगो पत, पत रे बा, पतेर माई सत। जो पत करछ, ओरज माई सत रछ, सत। अब काई करेच डोकराना? कोनी काई? अतरा भला जीवेन बाळन, हा, काई करेर छ? पण पते बिगर सत काम देनी। असे प्रमाणेती मेरे भाइयो, जे पत किदे, ओनेर माई अतरा सत्र मुंडे माईती वात निकळी जकोण सक्सेस वेगी, सक्सेस। जो सेवा भाया नरेर नारी करनाको, नरेर नारी। चौथ ताकत केम छ? पतेम छ, पतेर माई। सेवा भाया गोर बंधान केगो। हो। नाम कुणको भा मन आठवण छेनी। हा, जरा चिठ्ठी लखन जर दे दिने, तमार लखणो ही मन आयेनी। काई करू? हा, ई नाम, हा, जाधव केशर मलेंगी। हा, एनेर समती 101 रुपया देणगी, धन्यवाद छ। यो, आजेरे प्रसंगे पर ये दुःखेरे वाटार माई आपण से सामिल छा आणि वो मुद्दे खाली आपण विचारले मेले छा। मेरे भाइयो, कारण सेती मोठ ताकत तमारे कर्तव्येर माई छ। आपण का छा भगवानेर प्रसाद करनाके, देवीर पूजा करनाके, म्हणजे आपणो आचो वे जावच, असो आपणो दृष्टिकोन छ। प्यारे सज्जनो, पण शास्त्रेर दृष्टिकोनेती जर देखे, आपणे भले सारू जर दुसरेरो नाश जर करिया तो आपणो आचो कुण विये? ये वातेर आज गरज छ, कळो कोनी, वते लगू काई कर लिदे। पण आज आपणेन सारी वात समझेर बाद जर आपण चुकीरो काम करिया, तो ई दोष आपणेन भरणो पड़छ। कारण प्यारे सज्जनो, हा, भावे बिना भक्ती छेनी, भक्तीर माई नेम। नेम धर्मेती चाले वोरो देव करच काम रे। वा भाई, वा भाई। नाम जरूर छ, पण नामेर लारेर जो काम छ, येर सामो लक्ष दो। जो मीराबाई काम किदी, जनाबाई काम किदी, तुकोबा गोरोबा काम किदे, पण वोरे लारेर जे काम छ, हा, तो वो कामेर सामो आपण लक्ष दा। हा, भावे बिना भक्ती छेनी, भक्ती माई नेम। नेम धर्मेती चाल वोरो देव करच काम रे। हा, हो, हो। हा। हा, जना एक नाम रेगो तो। प्रिय भाव तिथे देव संताचिया वाणी, आचरणाविना पाहिले का कोणी। असे त्रेर नाम जरूर छ, नामेर लार काम छ। कारण प्यारे सज्जनो, जो नेम धर्मेती कार्य करतानी जावछ, वो मरगे तरी लार जीवते रे जावछ, जीवते। सोपा माईती बापू केगो सांभळो गोरमाटी। मारे बोले पर ध्यान दिए खाय सकेरी बाटी रे। वा रे वा। हा, सोपा माईती, सबागी माईती, तमेन, हमनेन, सेन कळ, ये शब्दे माईती। मेरे भाइयो, सोपा माईती बापू केगो सांभळो गोरमाटी, मार बोले पर ध्यान दिए ऊच खाय सकेर बाटी। बाटी सेच खावच, पण सकेरन दके येर माई फरक छ, फरक। काई काई लोकुकन रपया भकम छ, रपया। पण रातभर नींद आयनी, रातभर नींद। काई केर घर गोदाम भरेच गोदाम। कोनी? कोनी काई? हा, साकरियार गोदाम, गऊर गोदाम, चावळेर गोदाम, थपीर थपी लगीच, पण खायर जमेनी, खायर। काई करीची वो थपीन? प्यारे सज्जनो, दुसरेन नोरा करतानी आपणेन चहा पराव लागच, अन आपणेन चहा पियेर जमेनी, येई काई भाग्य छ। करन प्यारे सज्जनो, से मर्जी ओर छ। करन उ जतान को, दारू पाणी ती छेटी रिय मानो गोरमाटी। केन कळेनी मानो कोनी उकड जाय चोटी रे। वा रे वा। जे आपणेन वाईडी वात छ, जे आपणेन धोकेल वात छ, वो वातेर बदलेर माई साधु संत आपणेन जतारे छ। प्यारे सज्जनो, आपणे जीवेर काळजी वो कच, अन आपण वोर काई न विचार करिया तो कुकरन काई विये? कोनी काई? समजान कच, ए भिया, सदेर रे भडा, तरी माटी सदेर रेन तयारी छेनी। म्हणजे कवडा दुर्भाग्य छ, कारण मनक्या करन जगरे छा, मनक्या करन। कारण मेरे भाइयो, निस्ता जगेर माई अर्थ छेनी, निस्ता जगेम अर्थ छेनी, ओर कर्तव्य लोकुन कळी चाय, कळी। गहू कसाबेन गावडी वेचे उकर रे भेसी। जीवते पळेमा, जीवते पळेमा दोषी रिय येम लगाय फाशी रे। वा रे वा। हा, ऐसे बंधन तमारे हमारे सारू छ। प्यारे सज्जनो, पण कोई बाळक रे छ, कोई बाळक रे कोनी। कोनी काई? हा, अन आजी कोण कच, भगवान मार कत चुकरो विय कच। कारण केरच मेरे भाइयो, यश आणि अपयश आपणे हातेम छ, आपणे हाते माई। संत इशारा मानो बंजारा, ध्यान लिय कोई। दास मोहन भजनेम केरो ईच राम दवाई रे। वा रे वा। हा, कारण प्यारे सज्जनो, सारी वात छ, पण करेवाळो धुंडेवाळो कमी छ। कारण केर छ, भगवान फक्त जन्म देताणी दवा तार सोबत दे मेलो छ, सोबत दे मेलो। पण वोर